बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। आबादकार दोस्तों, उम्मीद आहे तव्हां सभु ख़ैरियत सां हूंदो। रमज़ान शइ जो बाबरकत महीनो आहे, पर हाणे कणिक जी असांजे फसल जी सिचुएशन अहिड़ी आहे जो असांखे जेको आहे कुझु शयूं इमीडिएटली करणियूं थियूं पवनि। मिसाल, आख़िरी पाणी जी पोज़ीशन, रोगिंग जे हवाले सां या कणकनि जो जेको आहे फाइनल जाइज़ो रती जे हवाले सां, इहे सभु शयूं असांखे ॾिसणियूं थियूं पवनि। सईदाबाद जी लोकेशन ते आहियूं। E107 जेका हींअर 6टीं टेक्निकल सब कमेटी जी मीटिंग में आई आहे। इंशाअल्लाह ताला इहा असांजी जेका अप्रूवल थी वेंदी, वैरायटी रिलीज़ थींदी। ॾिसूं था E107 जो नालो थो अचे या मिसाल ॿियो थो नालो अचे, उहा बि जेको आहे असांखे ब्रीडर या कमेटी क्लियर कंदी। ॾाढी बहितरीनु वैरायटी आहे। हिन में शुरू में मां तव्हांखे ॿुधायो त सीड रेट जे हवाले सां, टिलरिंग कैपेसिटी जे हवाले सां, जर्मिनेशन जे हवाले सां असां तव्हांखे जेको आहे माना बिल्कुलु क्लियर आहियूं। हीअ 11-12 नवंबर जी पोखी आहे, ठीकु आहे। जेकॾहिं असां मिसाल काउंट कयूं त 12 मिसाल असां कयूं था, 12 डिसंबर, 12 जनवरी, 12 फरवरी, 12 मार्च हिन खे थींदा 4 महीना। हींअर जेका हिन जी पोज़ीशन आहे, हीअ थोरो तव्हां ॾेखारियो, हीअ पोज़ीशन आहे। इंशाअल्लाह ताला जेको आहे हींअर गर्मी बि वधी वई आहे, मौसम बि अहिड़ो पियो हले, संग बि जो सुठो आहे, स्पाइकलेट्स तमामु सुठा आहिनि। हीअ जेका आहे मिसाल जेकॾहिं 4-4.5 महीननि जे अंदरि 4.5 न बल्कि 4 महीननि ऐं 125 ॾींहंनि जे अंदरि पची थी वञे त ॾाढी कामयाबी हिकिड़ी जिन्स वेंदी। हिन जी यील्ड जे हवाले सां असां तव्हांखे ॿुधाईंदासीं, ग्रेन साइज़ तव्हांखे ॿुधाईंदासीं, ग्रेन जेको आहे कहिड़ो आहे हिन जे हवाले सां तव्हांखे ॿुधाईंदासीं। जेकॾहिं 4 महीननि में या 120 या 125 ॾींहंनि में हीअ जिन्स असांजी लॻी थी वञे, माना पची थी वञे, त ॾाढी हिकिड़ी बहितरीनु ऐं कामयाबु जिन्स हूंदी। उमेदु आहे तव्हांखे वीडियो पसंदि आई हूंदी। वीडियो पसंदि अचे त लाइक एंड शेयर ज़रूरु कजो। थैंक यू सो मच।